नेशनल मेडिकल सेंटर जे मथा इन मस्जिद शरीफ जेका जाए नमाज ठहियल आहे इते पाण गॾु थींदा आहियूं रमज़ान शरीफ में ऐं ख़तम शरीफ जो प्रोग्राम थींदो आहे। अल्हम्दुलिल्लाह मां सम्झां थो त नवाब शाह में ही पहिरियों मेडिकल सेंटर आहे जंहिं ते हर साल अल्लाह जे क़ुरान जो ख़तम शरीफ थींदो आहे। अमां जे ज़बान खे तकलीफ़ न अचे त सुभान अल्लाह चओ, जंहिंखे तकलीफ़ अचे उहो न चवे, छो त तव्हां ॻाल्हाए ॻाल्हाए मथो हणी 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 हाणीअ जे वांदा थिया आहियो त के तव्हां ते ज़ोर न आहे जे मोहब्बत सां सुभान अल्लाह चओ त मर्ज़ी आहे तव्हांजी, न त न चओ भले। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, इहा अल्लाह जी अता है, अल्लाह जी घुर आहे। इंसान पंहिंजे तरफ़ खां कुझु बि नथो करे सघे, अल्लाह जी जे मर्ज़ी आहे। त मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ज़मीनूं त केतिरियूं आहिनि, छतूं बि मेडिकल सेंटर, छा घर महलातूं मुंहिंजा वॾा वॾा होटल आहिनि, वॾा वॾा बंगला आहिनि, वॾा वॾा मुंहिंजा जॻहूं आलीशान आहिनि, छतूं सभिनी जूं पंहिंजी जाइ ते आहिनि। पर मुंहिंजा दोस्त, उहा जॻह भली, उहो मदरसो भलो, उहा खानकाह भली, उहा जॻह भली जंहिं जॻह ते काल अल्लाह व काल रसूल जो सभु को हलंदो रहे। उहे जॻहूं भलियूं आहिनि जंहिं जाइ ते अल्लाह जो क़ुरान पढ़ियो वञे, अल्लाह जे निमाज़ जे लाइ 5 वक़्त आज़ान ॾिनी वञे, ख़ुदा जी निमाज़ ज़िक्र अज़कार कयो वञे। इहो ई दुनिया जो मक़सद आहे जो अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त अद्दुनिया दारुल अमल, हीअ दुनिया अमल जो जहान आहे। हिते जेको बि अमल करे हलंदासीं अॻियां असांखे उहो ई मिलंदो। पोइ जेके नेकी सुठड़ी करे हलंदे त सुठी नेकी उते पाईंदे, बुरो अमल कंदे त उहो अल्लाह साईं उहा बि तव्हांखे असांखे ॾेखारींदो। पर बहरहाल सुठी ॻाल्हि इहा आहे त उहे घड़ियूं भलियूं, उहे जॻहूं भलियूं जंहिं जाइ ते अल्लाह ऐं अल्लाह जे महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम जो ज़िक्र ख़ैर थिए। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, इहा त वॾी ॻाल्हि आहे न, वॾी नेमत आहे, वॾी ॻाल्हि आहे जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे इबादत सां गॾु मुस्तफ़ा जी ज़ात जी इताअत फरमाए छॾी आहे। इबादत कंहिंजी कबी, चओ अल्लाह जी। इबादत कंहिंजी आहे, अल्लाह जी कबी, पर इताअत रसूलुल्लाह जी कबी। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुस्लमान भाउ, बंदगी अल्लाह जी कबी, पर मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ताज़ीम आमिना जे लाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कबी। उहो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो त मुंहिंजे बंदगीअ में मुंहिंजे महबूब करीम जी ज़ात बाबरकात जो जमल ज़िक्र ख़ैर उन में थींदो त इहा तव्हांजी टूटी फूटी इबादत मां रब पंहिंजे बारगाह में क़बूल मंज़ूर फरमाए छॾींदुसि। त तव्हां असां अहिड़ी जॻह ते आहियूं ऐं इहो अल्लाह पाक जो कलाम आहे, जंहिं कलाम खे अल्लाह ताला हिन रमज़ान शरीफ में नाज़िल फरमायो आहे। शहर रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरआन, अल्लाह ताला फरमाए थो इहो मुबारक रमज़ान जो महीनो एॾो बरकत वारो अथव जो इन में मां अल्लाह ताला कलाम पाक खे नाज़िल फरमायो आहे। उहो अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात जो कलाम ऐं दुनिया जे तख़्ते ते तव्हां ॿिया बि कलाम पढ़िया हूंदा, ॿिया किताब पढ़िया हूंदा, ॿिया वर्क पढ़िया हूंदा, सहीफ़ा पढ़िया हूंदा, सोफ़े इब्राहिम व मूसा, हज़रत इब्राहिम ते जेके सहीफ़ा नाज़िल थिया हज़रत मूसा खे मिलिया। मुंहिंजा दोस्तो, ॿियनि नबियनि खे किताब मिलिया, सहीफ़ा मिलिया, अल्लाह जा अहकाम आया। उन्हनि किताबनि में मुंहिंजा दोस्त अज़ीज़ फेर फार थी वई आहे, उन्हनि किताबनि में तब्दीली थी वई। ही वाहिद अल्लाह जो कलाम आहे जेको क़यामत ताईं सही सलामत हलंदो ऐं उन जो ज़िम्मो ऐं जंहिंजे मथां नाज़िल अल्लाह साईं क़ुरान कयो आहे, इन ॿिनि शयुनि जो अल्लाह ज़िम्मो पाण फरमाए छॾियो आहे। अमां कलाम पाक जी तिलावत कयो, अल्लाह पाक जे कलाम जो मुतालियो कयो, अमां खे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे कलाम तव्हां खे ॿुधाईंदो। अल्लाह पाक जी ज़ात फरमाए थो त मां जेको ज़िम्मो खयो आहे, उहो ॿिनि शयुनि जो ज़िम्मो खयो आहे, उहो मां तव्हां जे ख़िदमत में अर्ज़ु कयां। पोइ अॻिते अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जेको चवरायो तव्हां जे आॾो अर्ज़ु रखां थो। थोरो टाइम आहे, मुहब्बत सां दरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां पढ़ो, सल्लल्लाहु अलैका या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। थोरो आवाज़ खे वधायो, सल्लल्लाहु
अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। दोस्तों अजीजों मुसलमान भाइरों, अल्लाह ताला जल्ल जलालुहु अमर वालो पंहिंजे पाक कलाम इरशाद फरमायो। अल्लाह ताला फरमायो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा व इन्ना लहू लहाफ़िज़ून। सुभान अल्लाह जो आवाज़ अचे था कलाम पाक जे ॿुधण सां सुभान अल्लाह चओ, अल्लाह तव्हांजे अमाल नामे में नेकियूं लिखाए छॾींदो। अल्लाह ताला फरमायो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा, बेशक असां इन कलाम पाक खे नाज़िल फरमायो व इन्ना लहू लहाफ़िज़ून, ऐं असां ई इन जा मुहाफ़िज़ आहियूं। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुसलमान भा, अल्लाह ताला जल्ल जलालुहु व मनालु पंहिंजे पाक कलाम में फरमायो त असां कलाम पाक खे नाज़िल कंदड़ असां आहियूं ऐं इन जा मुहाफ़िज़ बि असां आहियूं। हालांकि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जेको लफ़्ज़ फरमायो त इन्ना, इन ॻाल्हि में कंहिं बि क़िस्म जो शक शुबो आहे कोन को। नहनु नज़्ज़लना ज़िक्रा, असां ई इन ज़िक्र खे नाज़िल कंदड़ आहियूं। माना कलाम पाक खे असां नाज़िल कंदड़ आहियूं। थोड़ो तवज्जो तलब तव्हांजो हुजे। माण्हू के चवंदा आहिनि न बाबा मौलवियुनि जे चवण ते छो था लॻो, क़ुरान शरीफ़ तर्जुमे सां वञी पढ़ो, तव्हांखे सभु कुझु उन में मिली वेंदो। उनखे सवाल इहो कंदो कर त चाचा चिभिड़, जेकॾहिं तर्जुमे पढ़ण सां मौलवी थी वञे त पोइ तो 10 साल मथो छो पे खपायो, तो ज़िंदगी छो मदरसे में टिकाए आयो आहे, पढ़ाई मानी जो ख़राब करे आयो। ईअं तर्जुमे पढ़ण सां मौलवी थी वेंदो। असां नथा चऊं, पर को बेदीन उथी चवे त मौलवी साहब अल्लाह सही फरमायो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा व इन्ना लहू लहाफ़िज़ून, असां ई कलाम पाक खे नाज़िल कंदड़ आहियूं, असां ई न जा मुहाफ़िज़ आहियूं। हिकु त अलाह पाण, ॿियो केरु अथसि? पोइ उन में तावील कंदो बलागत आहे, नहवी कानून आहे, सरफी कानून आहे, असूल उनखे ॿुधाईंदो। इहे उनखे अणपढ़े माण्हू खे कोन सम्झ में ईंदा। तंहिंजे करे माण्हू ॻाल्हि उहा करे जेका सम्झदार ॻाल्हि हुजे। इहा ॻाल्हि तमामु मथे अहमियत रखे थी पई, पर माण्हुनि जो दिमाग़ ख़राब करण लाइ वञी तर्जुमो पढ़ो। तर्जुमो केरु कंदो? मौलवी कंदो। अलाह त तर्जुमो कयो कोन्हे, रसूल त तर्जुमो तव्हांखे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुसलमान भा, असां हिन टाइम ते रसूलुल्लाह जो तर्जुमो त कोन्हे हिते। हालांकि आहे, छो त क़ुरान जो तफ़सीर ॿुधाइण वारो ई रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात आहे। पर बाबा तर्जुमो जंहिं बि ॿोलीअ में कबो त को मौलवी आलिम बि तर्जुमो कंदो, जेको अरबी जो ॼाणो हूंदो उहो तर्जुमो कंदो। तंहिंजे करे माण्हुनि जो ईअं दिमाग़ ख़राब न कजे त बाबा तव्हांखे मौलवीअ खां न पुछो, क़ुरान पढ़ी तर्जुमे सां पढ़ण सां जेकॾहिं क़ुरान सम्झ में अचे हा त पोइ तूं ज़िंदगी 10 साल 12 साल 15 साल ईअं न विञाए हा। मालूम थियो त इनखे सम्झण जे लाइ कंहिं कारीगर जो हथ ज़रूरी लॻंदो आहे। जेकॾहिं कारीगर लॻाईंदो त पोइ ॻाल्हि सम्झ में ईंदी। उस्ताद कामिल हूंदो त पोइ ख़बर पवंदी त हा इहो मंज़िल ते कीअं पहुचाए थो। हज़रत अमीर उमर जहिड़ो जवान, हज़रत अमीर उमर हज़रत महबूब करीम जी ज़ात बाबरकात वटि सूरह बक़रा जेका 2.5 पारा बि पूरी कान्हे 10 साल पढ़ियो। घणा साल बाबा? 10 साल पढ़ियो। जॾहिं पढ़ी पूरी कयईं फलम्मा ख़तमहा, पढ़ी करे ख़त्म कयईं, उठ कुही, उठ जो बच्चो गोरो कुही ख़ैरात कयईं, सभिनी खे खाराई, मानी त खाओ, मूंखे मुबारक ॾियो, मां रसूलुल्लाह वटि 10 साल सूरह बक़रा पढ़ी आहे। सुभान अल्लाह।
छापे पढ़े हेॾो माण्हू मौलवी थी वञे मुफ्ती थी वञे 10 साल सूरह बकर पे पढ़े रसूलुल्लाह उनखे तफ़सीर पे पढ़ायो सुभान अल्लाह ओ मुंहिंजा सोहणा हे कलाम अल्लाह जी ज़ात बाबरकात जो एॾो वसी कलाम आहे एॾो ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात जे कलाम में बलागत आहे एॾी अल्लाह पाक जे कलाम में फसाहत आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कारीगर जे हथ खां लॻण खां सवा सम्झ में कोन ईंदो ईअं त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुस्लमान भाउ हज़रत हैदर करार मुश्किल कुशा शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था जंहिंजे लाइ नबी करीम फरमायो आहे त अन मदीनतुल इल्म व अलीयुन बाबहा मां इल्म जो शहर आया अली उन जो दरवाज़ो आहे पाण फरमाइनि था त मां जेकॾहिं सूरत फातिहा अलहम्द शरीफ़ जेकॾहिं इन जो मां तर्जुमो त करे तफ़सीर कया उन टाइम जी ॻाल्हि आहे उन टाइम जी ॻाल्हि आहे त 70 उठ बि इन सूरह फातिहा जो तफ़सीर खणी कोन सघंदा माना जीअं अॼुकल्ह जे हिसाब सां वॾा शिप आहिनि वॾा जहाज आहिनि वॾा बेड़ा आहिनि जेके वॾो वॾो लोड खणी था हलनि पिया अलाह मदीने मोकिलेव जंहिं महिल जहाज में चढ़बो आहे न साहु मुठ में हूंदो आहे अलाह ख़ैर सां पहुचाए जेके न हिते चवंदा आहिनि त मदीने में मार मके में मार ये पुछो जहाज में चढ़ंदा कैफ़ियत कहिड़ी हूंदी अथव ॻाल्हायो अबा सिर मिठो आहे न बाबा बहरहाल मक़सद आहे त हिन टाइम ते जहाज वॾा आहिनि उहे बार खणनि था ऐं माशाअल्लाह हज़ार माण्हू 800 माण्हू खणनि था उन्हनि जो सामान खणनि था हितां हिकिड़ी बैग खणी था वञनि उतां 5 खयूं था अचनि हा बेड़ो तरियो थो अचे अल्हम्दुलिल्लाह पर मक़सद ये खणनि था न पार उन टाइम ते उठ जेको वॾे में वॾी सवारी उहा ई वॾे में वॾो बार खणंदड़ उठ हो यो बेड़ो हो तमाम वडो जबरदस्त त हजरत हैदर करार मुश्किल कुशा शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था पिया त जेकॾहिं मां सूरह फातिहा जो तफ़सीर कया त 70 उठ बि उन जो तफ़सीर खणी न सघनि ॿुधाए त मुंहिंजे महबूब जो शागिर्द सोहणो अली आहे इहो रसूलुल्लाह जे शागिर्द जो इल्मु आहे त आमिना जे लाल जो इल्मु छा हूंदो आहे जंहिं रसूल जंहिं नबी पढ़ायो पंहिंजे शागिर्द खे उन जो इहो इल्म आहे त जंहिंखे पढ़ाइण वारो अर रहमान अल्लमल क़ुरआन ख़लक़ल इंसान अल्लमहुल बयान पोइ जंहिंखे रहमान रब पढ़ाइण वारो आहे उन मोहम्मद करीम जो इल्मु छा हूंदो माण्हू त पंहिंजे पाण ते क़यास कंदा पाण खे ॾिसी चवंदा नबी खे त तुंहिंजे पुट जी ख़बर कान्हे हल भला हिन खे ख़बर आहे नबी खे ख़बर कान्हे जंहिं ते कलमो पढ़ियो अथई उन खे ख़बर कान्हे हिन खे इलाही ख़बर आहे ख़ैर उहो पंहिंजी जाइ ते ॻाल्हि इहो एॾे मौज़ू न आहे पर मां तव्हांखे इहो सम्झाइण पियो घुरां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो त हिन क़ुर करीम जा मुहाफ़िज़ असीं आहियूं ऐं हिन क़ुर करीम में वॾी फसाहत बलागत आहे हज़रत उमर 10 साल पढ़ियो सूरह बकर ऐं शागिर्द रसूलुल्लाह जो चओ बाबा कहजो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे महबूब जी ज़ात बाबरकात पंहिंजे गुलामनि खे जमल क़ुर पढ़ायो आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे हबीब पंहिंजा गुलाम शागिर्द तैयार कया हबीब जी ज़ात बाबरकात उन्हनि खे दीन सेखारियो आहे इस्लाम जूं ॻाल्हियूं सेखारियूं क़ुर जूं ॻाल्हियूं सेखारियो अहिड़ा तनवार थी निकिता जो अल्लाह जे क़ुर खे चवणो पइजी वियो सिबगतल्लाह व मन अहसनु मिनल्लाह सिबगतन व नहनु लहू आबिदून मुंहिंजा महबूब इहो जेको गुलामनि ते तो रंग चाढ़ियो आहे न इहो तो न चाढ़ियो आहे बल्कि मां अल्लाह चाढ़ियो आहे उहो हज़रत उमर खां पुछ न हज़रत उमर खां पुछ त रसूलुल्लाह छा पढ़ायो अथई हज़रत अमीर उमर चवंदो हो हज़रत अमीर उमर चवंदो हो त जेकॾहिं मुंहिंजे ॾाचीअ जो ॾावणो गुम थी वञे रसी अलाए काथे आहे जंहिंसां ॾाचीअ जा पेर ॿधबा आहिनि त मां क़ुर खां पुछंदो आहियां त ॾे ख़बर मुंहिंजे ॾाचीअ जो ॾावणो किथे पियो आहे क़ुर मूंखे ॿुधाईंदो आहियां मां उमर उतां खणी ईंदो आहियां त उहो असां सां क़ुर ॻाल्हाए थो पर जेके जवान आहिनि तन सां ॻाल्हाए थो दुरूद मुझे हबीब ते बुलंद आवाज़ सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या
मां हज़रत उमर जी ॻाल्हि पूरी थो कयां विच ते हज़रत उमर जी ॻाल्हि आहे तव्हांखे ॿुधायां तव्हांजो ईमान ताज़ो थी वेंदो पर मुहबत सां सुभान अल्लाह चओ त पोइ ॿुधायां ॻाल्हि अहिड़ी आहे ऐं ही ॻाल्हि करण वारो रावी ख़ुदि बयान करण वारो जहिड़ो तहिड़ो कोन्हे मुस्तफ़ा जो शागिर्द सोणो अली आहे जागो था हज़रत इमाम अली रज़ी अल्लाह ताला अन्हु हैदर करार मुश्किल कुशा सुभान अल्लाह बाबा जेके अली खे मुश्किल कुशा सम्झनि उहे सुभान अल्लाह चवनि असीं त चवंदा आहियूं हुन धुर वारा छा बि चवनि मां हैदर जो बेदार हां हुन धुर वारा छा बि चवनि मां हैदर जो बेदार हां हैदर जो बेदार हां तोड़ी बुरो बदकार हां हुन धुर वारा छा बि चवनि मां हैदर जो बेदार हां हिकिड़ो दफ़ो तव्हां बि चओ हुन धुर वारा छा बि चवनि मां हैदर जो ओ अहिड़ो त प्यारो आ अली जो पर बि बोलने या अले सुभान अल्लाह चओ त हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो ए तव्हांजे मेडिकल जे भरिसां हाजी शोएब जो स्टोर आहे मेडिकल स्टोर मां हिते आयुसि दवा वठण हिते का छोकिरा हुजनि मूंखे ॻाल्हि सम्झ में उन टाइम ते त कान पई अचे मां जो पहुतो मां चवां दवा ॾियो चे हा साईं ॾींदा दवा बि मूंखे ॾियनि मूंखे चवनि साईं भले छा बि थिए मुलो मुलो मञे न मञे बाक़ी अली अली मूं चयो अली त अली आहे वरी फिरी करे मुला मञे न मञे बाक़ी अली अली आहे मूंखे अॼु ताईं इहा ॻाल्हि सम्झ में न आई मूं चयो बाबा अली त अली आहे न साईं सुभान अल्लाह ऐं हक़ीक़त इहा अथव अलीअ खे जेको अली अली सभु को चवंदो आहे पर या अली चवे तॾहिं ख़बर पई त हे ईमान वारो बि आहे हा या अली चवे हाजी साहब रहमतुल्लाह अलैह चवे तो अहिड़ो त प्यारो आ अली जो पर बि बोलनि या अली हर मुश्किल में मां त हणंदो नारो ही हो बेदार हां नारो ही हो बेदार हां तोड़ी बुरो बदकार हां हुन धुर वारा छा बि चवनि मां हैदर जो बेदार हां हैदर करार मुश्किल कुशा शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था पिया हज़रत अमीर उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जो जनाज़ो थियो आहे जनाज़े खां बाद दुआ थी आहे जनाज़े खां बाद दुआ करण खां पोइ खणाए करे हबीबल करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात जे इन गुंबद खदरा जे अंदर हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे भरिसां हज़रत सोहणे उमर खे दफनायोसीं जागो था केॾा इहे भाग वारा हूंदा जेके रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात सां गॾु सुता पिया आहिनि सुभान अल्लाह त चओ अबा केॾा भाग वारा हूंदा जेके महबूब जी ज़ात बाबरकात सां सुता सरकार फरमायो हा कज़ा यौमल क़ियामा पाण फरमांदा असां अहिड़े तरह मां मोहम्मद करीम उथंदुसि जो मां क़ब्र शरीफ़ मां उथंदुसि सॼे हथ में अबू बकर सिद्दीक़ हूंदो खबे हथ में हज़रत उमर फारूक हूंदो सुभान अल्लाह इहा हज़रत मुंहिंजा दोस्त महबूब जे गुलामनि ते अल्लाह जी मेहरबानी अबा महबूब जे गुंबद खदरा ते अल्लाह जी रहमत वसंदी कान वसे थी पई बाबा पोइ जेके भरिसां सुता पिया आहिनि उन्हनि ते बि वसंदी हे पखो हलायो अथऊं रुगो मूंखे हवा थी अचे सभिनी खे थी अचे सभिनी खे ईंदी त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुस्लमान बा हज़रत अली तो फरमाए त हज़रत उमर साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु खे तदफीन थियो हाणे माण्हू वापसि वञण लॻा तवजो करे ॿुधिजो माण्हू वापसि वञण लॻा हज़रत अली थो चवे मां वेही रहियसि मां वेही मुराक़बो कयो आहे ॾिसां त उमर जो हाल क़ब्र में कहिड़ो थो थिए तव्हां असां त तदफीन करण खां पोइ हिकिड़ो मिंट वेहंदा आहियो
मसनून तरीक़ो आहे, सुन्नत तरीक़ो आहे, मुस्तहब तरीक़ो आहे। सरकार फरमायो आहे त एतिरो वक़्तु पंहिंजे मोल वटि जेको नओं दफ़न कयो था एतिरो वक़्तु वेहो जो उठ ज़िबह कयो, उन जो गोश्त ठाहे जेसि ताईं विरहाए तक़सीम कजे, एतिरो टाइम पंहिंजे उन मोल अज़ीज़ अकारब जे क़ब्र ते वेहंदा कयो। तव्हां वेहंदो त हू मुनकर नकीर ईंदा सुवालनि जवाबनि जे लाइ, तव्हांखे ॾिसी हुनखे आथत थींदी, आराम सां सुवालनि जा जवाब ॾींदो। तव्हां असांखे अहिड़ी मुसीबत में विधो विया जहिड़ो पंजर पूरे आयो ख़ैर जो। एतिरो वक़्तु वेही पंहिंजे वॾड़नि सां चङाई करे दुआ घुरंदा कयो। हज़रत अली सो फरमाए मां बि वेही रहियुसि। ख्याल इहो मूंखे आहे तमाने सां त हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु सां मामलो क़ब्र जो कीअं थो थिए। सुभान अल्लाह चओ। अबा तूं असां त मिठी हणी मथों गप गारा ॾेई हलंदासीं हेठि